जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। कांकेर ले आमाबेड़ा जाए के रस्ता ह पूरा तरह ले जर्जर अउ खराब हो गए हे। जगह-जगह म बड़का-बड़का गड्ढा हो गए हे, जेकर ले लोगन मन ला रस्ता म चलना दुश्वार हो गए हे। आप मन ला बता दन, कांकेर ले आमाबेड़ा जाए के एक ही रस्ता हे, उहू ह पूरा खराब हो गए हे। लोगन मन ला आए जाए म बहुत परेशानी होवत हे। आमाबेड़ा अउ आसपास के गांव के जम्मो लोगन मन ह कुछु भी काम होए, ओकर बर कांकेर आथे अउ आए बर एक ही रस्ता हे, जेन ह काफी बछर ले खराब पड़े हे, जेला बनाए बर न शासन प्रशासन न कोनो नेता ध्यान देवत हे। बता दन के रस्ता ला बनाए बर काम चालू हो गए हे। कुछ दूरिहा तक ले गिट्टी घलो बिछाए हे, लेकिन 2 महीना हो गे काम बंद पड़े हे। ठेकेदार के द्वारा रस्ता ला बनाए बर 2 महीना हो गे, पूरा रस्ता ला खोद के रखे हे, न ओमा गिट्टी डालत हे, न कोनो मुरुम, जेकर ले लोगन मन ला रस्ता म चलना दुश्वार हो गे हे। वह कार्य अभी चालू है, प्रगति पर है, और वह रोड अभी हमारा मुख्य उद्देश्य है कि उसमें भी हमारा फोकस है, मेन फोकस कि वो जून तक के हमारा बनने, उसको मतलब बनवा के देने का है। कितना से कितना जल्दी मतलब रोड बनाकर तैयार करने का है? नहीं, वो हम लोग जून महीने तक के बना के देंगे, बनवा कर देंगे हम इसी साल। आज हमन खड़े हवन कांकेर ले आमाबेड़ा जाए के रास्ता म, और आप मन ला दिखाना चाहूँ कि ये रास्ता के हालत कइसन हवे। आप मन देखत हो, ये जो रास्ता है पूरी तरह से जर्जर है, जगह-जगह गड्ढा बने हवे और लोगन मन ला आए जाए म काफ़ी ज़्यादा तकलीफ होवत हवे। और यहाँ आसपास के लोगन मन बतात हें कि ये जो रोड बनत हे, तो 1 महीना ले लगभग बंद पड़े हवे, अउ बंद पड़े हवे तेकर कारण म गिट्टी-उट्टी यहाँ पर ऐसी बिछे हवे, तेकर कारण यहाँ रोज दुर्घटना अउ लोगन मन ह गिरत हपटत हवे। आइए, हमन जाने के कोशिश करबो, हमर बीच में ये गांव के भाई हवे, जेकर ले हमन बातचीत करबो। हाँ भाई, आप मन के नाम का है? महेश कुमार। आप मन ला कतना तकलीफ होत हे रोड नहीं बनत? बहुत तकलीफ होत हे। कतना दिन हो गिस ये रोड ह नहीं बनत हे? 1 महीना। अच्छा। हाँ। कब चालू होइस हे रोड ह बने बर? रोड ह तो पहले 1 महीना के पहले ही चालू रहिस हे। अच्छा। ओकर बाद में अचानक से बंद कर दीन। अच्छा। और कोई पता नहीं से। अच्छा, तो कतना आप मन ला यहाँ से आमाबेड़ा से कांकेर जाए में कतना तकलीफ होत हे रोड में, जैसे खराब है तो? बहुत तकलीफ होथे ना सर। तो मतलब का हर काम बर आप मन ला काहे कांकेर यहाँ ले जाए ल पड़थे? जाए बर तो तकलीफ होथे, हमेशा जाने वाला, कांकेर जाने वाला है। अच्छा, तो आप मन देखत हो कि हमर साथ में जो भाई हैं, वो कहना है कि हर काम बर हमन हा कांकेर आना जाना करे ल पड़थे और यही रास्ता ले हमन ला आए जाए ल पड़थे, तेकर ले हमन ला काफ़ी तकलीफ होथे, काबर कि रास्ता ह बहुत ज़्यादा खराब है, जगह जगह म गड्ढा हवे, बड़े बड़े गड्ढा हवे और अभी ले नहीं बने हे, तेकर कारण में हमन ला और ज़्यादा तकलीफ होथे। और ये ला रोड ला बनाए बर 1 महीना चालू हो हे काम ह, मगर 1 महीना ले अभी बंद पड़े हवे, तेकर ले और ज़्यादा तकलीफ होथे। कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़ 36।